हम तो सोचत रहनी कि टुनटुन यादव कट्टर आरजेडी सपोर्टर हा, बाकी टुनटुन यादव एगो गाना लैले हा कि हम अपन एक इशारा पर सरकार गिराई ले। हम तो एक इशारा पर सरकार गिराई ले। तय टुनटुन भैया तोरो के बता देवल चाहता नी कि जौन दिन तोहरा के मगहिया जवान और कोई भी रेलाई करत रहले तोर तो हमनी ओकरा के इतना रेलनी कुछ सब अपन औकात में आ गई। सिस्टम करा तारे रे मादर चोद। जी हाँ, अभी चलते हुए आप वीडियो देख रहे थे, क्या था? सिस्टम करा तारे रे मादर। टुनटुन भैया के फैमिली के करा था समर गौतम अपमानी तरे टुनटुन भैया के सार या हिरान के लाठी तोरा दीदिये में डाले जाता नी। और तू मर्दे आरजेडी के विरोध करता रे, आरजेडी के खिलाफ गाना गईला हा।